श्रीगुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः श्रीमदानं दतीर्थभगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः यतिवरेण्यरु वाद्यराजरु भाग ऐदु मक्षिपटी तन्ने रमाति विक्रम देवस्थान स्थापन केले म्हणून संकेत ठिकाणी बेले तशी मुखस्वराताने तशींची तंते एकल्याक चेरडू जायन तिले चेरडू जाले तांकां ते आश्चर्य जाले तुकारामावर आश्चर्य जाले म्हणून संकेत ठिकाणी बेले तशी हज्जेचे विरुद्ध एक तांकां केरळात ते इकडे जाता आणि केरळा गेलं त्यांना एकलो भक्त असता समज दुडवळो त्यांनी स्वामीला सगळं केलं सगळं सेवे म्हणून करता सेवे म्हणून केल्यानंतर स्वामी येऊन लागतो मक्के चेरडो म्हणजे अवकाश आहे निमगेले पुत्रसंतान मुखर सुख असेल आम्ही वंश मुखर सुख असेल तसे मला त्यांना स्वामी ताकद वैद दोन तोकते पळून सांगतात तू काही ह्या जन्मान तू चेरडो देवची लक्षण दिसना म्हणून सांगतात स्वामी त्या सांगा पुढे ताकी एक नंबर निराश जातात ताण लेखील कसं म्हणलं किती दिवस हा सेवा नाही केला स्वामी स्वामी मग कुठल्या एक चेरडो जाता संतान जात म्हणून सांगता की मग एक चेरडो जाता म्हणून तो त्या आलोचनेत असेल तसे जाऊन ताका ते एक दृढ विश्वास असेल जाऊन होता म्हणून की आता स्वामीने अशी म्हणून सांगले एक नंबर निराश जातं आणि स्वामी वेळ खूप येतात भारीजनांना सांगता की आणि भारी वरप्रसाद करतले म्हणून ना बा ते कसं नाही ना वट्ट कोण कोण की सांगेल का आमच्याकडं हा ऐकायला आवडतो बद्ध नाही हे म्हणून शेजारून पावतो त्या टायमात आता केक जाता एका तांत्रिक मिळतो तो तांत्रिकान म्हणतो अय्यो तू कचेडू ना म्हणून सेन कोण मरे हा तू कचेडू कोण दे धैर्य मग कसं म्हणतो पहिले म्हणतो ता गेलं त्या सगळं तांत्रिकाच्या सगळं कोरून ताका एक चेरडो जाता चेरडो जाऊन त्या पुत्रोत्सवाकडे जाऊन सगळं तांगेल ते चेरडा पाणी घालना सकट जाणार सत टायमानंतर स्वामी ज्यापैकी येताना ह्या स्वामीला हा काड घालतात स्वामी सत्पे या नमकाने मग ह्या जन्मान तुम्ही की चेडू जायना म्हणेल ना मग चेडू जरा बसो तुमका पहिले म्हणून वैद जाऊन तो ते पण येतात तुगेलं चेरडं कसं म्हणून हा तुम्ही दाखव का वय दाखया स्वामी तुम्ही मग हा गच्चान पळो का तुम्ही म्हणजे तुम्ही गेले ढोंगीच्यान केलं नाही प्रपंचा भीत आसचे ना जे अशी जनाक निराश करतले तो आपण कितलं ताकद असेल म्हणून जे आयत मारे तू सांगेल सगळं ऐकलं खुशी जेल मग म्हणतात एक काम करता चेर तुगेलं चेरडा घेऊन येणार यो म्हणतात ఏం వినయకుడతాన్ని ఫస్ట్ కోర్టు కసం అన్నది తక్క రాబేతాచి అని సిద్ధ తగిలితే దండ అదుకుని ఏ సుత్తు తక్కువ ఇక రౌండ్ కడతాయి రౌండ్ ఇక గేర గంత సుత్త వర్తులుగా అంత అవుతాయి అని తె చెరడా తి సోన్ తూ త్యాపది వచ్చిన చెరడా నెల నీతికొని వస్తే దండ అప్పుడు అన్ని ఏక అక్షత కలిసి మీద కాన చెరడు వచ్చిన వల్లి భూతి ఉంటాయి బాయి వచ్చి జాయిన్ బాయి వెళ్ళి ఉజ్జేస్తా పిచ్చర్ రక్షన్ బాబు మార్గేస్తా చెప్పడం అంతా కేపడి భయపడు హే కసనే వల్లి కసనే నై హే ತಗಿಲೆ ತನ್ನ ಭೂತ ಪ್ರೇತ ತನ್ನ ವಶ ಕೋರ್ನಸ್ತಾಚಿ ತಂಗ ಕಸ ಮಳೆ ತಂಗ ಅಮಕಿತ್ಲು ವರ್ಷ ಆಯುಷ್ ಮುನಸ್ತಾ ತೆ ತಂಗೇಲು ಹತ್ತ ತಿತ್ಲು ದಿವಸ ತಂಗೇಲು ಹತ್ತ ಅಸ್ತಾ ತಾನೆ ತಾನು ತಸಲೆ ಭೂತ ಕಾಣ ತುಗೇಲು ಪೊಟ್ಟ ಘನೆ ಕಲೆ ಮಳೆ ಭೂತ ಅಶಿ ವರ್ಷ ಪಾಂಚ್ ವರ್ಷ ಅಷ್ಟಕ ಪಾಂಚ್ ವರ್ಷ ತುಗೇಲು ಚಲ್ಲೋ ಜಾಂಸಿ ಅಸು ಸಕಡ ಕೋರ್ಯನು ಪಾಂಚ್ ವರ್ಷ ಅಂತ ತುಕ್ಕ ಮಾರನು ತೆ ಆಸ್ತಿ ಬರೋ ತೆ ಮಾಂತ್ರಿಕ ದಿವಕ ಮುಂದೆ ತಾನು ಕೆಲ್ಲೆ ಅತ್ ಸಾಂಗ ಎಚ್ಚೆಡು ತುಕ್ಕ ಜಾಯವೆ ಎ ತುಕ್ಕ ತೆ ಮಾಂತ್ರಿಕ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಟ್ಟು ಜಾಯವೆ ತುಕ್ಕ ಜಡತ್ತಾವ ತೆ ಚಾನ್ಸ ಮುಂತೆ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಕೂಡ ಹಕ್ಕಿ ಕಡೆ ಮನುಷ್ಯ ಸಹಜ ತಂಗೆ ಜೀವಕ್ಕಿಂತ ಕಥನೆ ಹೊಡ್ ನಾ ಏಕ ದೊನ್ನಿ ಕಸ ಮಾಡಿ ಇಟ್ಲು ಮೋಸ ಕೇಳುವೆ ಮಕ್ಕ ಮಾಡಿ ದೊನ್ನಿ ನಾ ಮಕ್ಕ ತೆ ಮಕ್ಕ ಹೆಚ್ಚರಡು ನಾ ಕತ್ತ ಜೀವತ್ತ ಮಕ್ಕ ಶಿಕ್ಷೆ ಆಗತಕ್ಕಮ್ಮ ಗೇತಲ್ಲ ರೀ ಮುನ್ ತನ್ನ ಏಕ ಮಂತ್ರ ಓದಕ್ಕೆ ಘಲ್ತ ಮಂತ ಬಾಬು ಮನೆಗೆ ತುಂಬ ಮಕ್ಕ ಮಾ ಲಗಾಡ್ ಕಡತ್ನಕ ಹಾವು ತಕ್ಕ ಮಾನ್ ಕಾಣ್ ಸೊಡ್ತಾಮ ಓದ್ತಲ್ಲ ವಾಪಸ್ ಮುನ್ ಸ್ವಾಮಿ ತೆ ದಂಡ ಮಂತ್ರ ದಂಡ ತನ್ನ ವರ್ತುಲ್ ಕೇಳಿ ಓಪನ್ ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಕೆಲ್ಲೇ ಕೆಲ್ಲೇ ಓದ್ತ ಆಟ ದಿವಸ ಬಿಟ್ಟು ತನಕ ಸುದ್ದಿಯದ ತ್ಯಾ ಹಂಗ ತಕ್ಕ ಚೆರಡು ದಿಲ್ಲು ಮಾಂತ್ರಿಕು ಮತ್ತೆ ಬೆತ್ತು ಮೂರಂಗೆಲ ತೆದ್ನ ಲೆಕ್ತು ನಿಮ್ಮನ್ನು ತೆದ್ದ ಮಂತ ತನ್ನ ಚಕ್ಕಡ ಐಕಲ್ ಅಂತ ಹಾಕಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಪಳೆ ಕೆದ್ನಾಯಿ ಕಸ್ಮ ದೈವಿ ಸಂಪತ್ತು ಕಶ್ಮೋನ್ ಸಂಗ್ಲರಿ ಕೂಡಲೇ ಜಾಯ್ನ ಏಕ ದೊನ್ನಿ ಕಸಮ ಅರ್ಹತೆ ಪಡೋನ್ ದಿವಚಿ ಹೊತ್ತುಸಿ ಕೊಣಾಲೆ ದುಡುವಾಗಿಡೋ ಅವಕಾಶ ಪಡೋನ್ ದಿವಚಿ ನೈತೆ ಜಲರಿ ತೆ ದಿಲ್ಲೆ ಸಂಪತ್ ಕಸಮ ಶಾಶ್ವತ ತುಗು ಮುಖಾರಿ ಜನ್ಮ ಮುನಿ ಚೆರಡು ಜಾವಕ ಮಣ ಆಶಿಸ್ತಾರೆ ಭಗವಂತ ಏಕನ ಆರಾಧನ ಕರಿ ಚಂದ್ರಜನ್ ಜೀವನ ಜತ್ತುಕ ಚಂದ್ರಜನ್ ಸಂತ ತ್ವರೆ ಜತ್ತ ಅಂತ ತಜನಂತ ತು ಮಠ ಭಕ್ತು ಜಾಮ ರಬ್ಬನು ಹೇ ಸಗಳ ಸಾಂಗಿಕ ಸರ್ಮಣ ಅಂಗೆಲೆ ಕೂಡ ಸಗಳ ಜಲ್ಲಲೆ ಕಾಣಿ ಸಗಳ ಲ್ಯಾಕ್ ಗಲ್ಲರಿ ಆಜಿಕ ಕೆಲವು ಸರ್ ಜಾವಚಿ ಪಡೆದರೆ ಕಿತ್ಲಕಿ ಜನ ಆಜಿಕ ದರ್ ಗಾತ ಈ ಹಂಗ ಮಣ ಭೂಂತಾನೆ ತಸಲೆ ಕೇಕೆ ಕಾಣಿಸಿ ಈ ಕಾಣಿ ಹಾಂ ಹುಡುಗಾಸ್ಕೊಂಡ್ ವಾಜರ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಕಾಣಿ ಸಂಗಿರಿ ಬಿಡರಿ ಧುರಕ್ಕ ಕುಸ ಮಳ ದೇವ ಮಾತು ಹೊತ್ತು ಜೀವ ಬರ್ಲು ಕೋಣ ನೀ ಬರ್ಲು ಕೋಣ ಧೋರಣ ಕಸನೆ ಜಾವಚಿ ನಾ ಮುಂಚೆಕ ಏಕ ಪ್ರಬಲದಲ್ಲ ಉದಾಹರಣೆ ಶಶಿ ತಾನು ಕಸನ ಜತಾ ತನ್ನ ಎಕ್ ಶಿಷ್ಯಕ ವೇದ ವೇದ್ಯ ತೀರ್ಥರು ತಂಗೆಲೆ ಸನ್ಯಾಸ ತಕ್ಕ ಶಿಷ್ಯ ಅವನಿಗೆ ಏನು ಅಸ್ತಾರೆ ತಂಗೆ ಊಟ ಅನ್ನ ಸಂಚಾರ ಕ್ರಮಸ ಕಡೆ ಯೋಚಿಸಿ ಕಡೆ ಕೋರಿಗೆ ಅನಿಸ್ತಾರೆ ತ
त्या संदर्भाने त्यांनी एकपटी व्यासराज स्वामीला येतात. व्यासराज स्वामीला येताना व्यासराज स्वामीला त्यांनी बैसून उरलोचे पुढे एकपटी पुनरावृत्ती जलती जगन्नाथ व्यास जातल्याक त्या कुरुभक्तांनी कडे रे ब्राह्मण जन्म यो म्हणून दिल्लेने वादिराज स्वामीन तंगेने हे मात नाही कडे युक्ती मल्लिका म्हणूस वैकुंठ वर्णने म्हणूस सुमासकडे बळणा कन्नड पद्य सारण तंगेने 1000 पद्य वयस पुरा हयवदन अंकित जावणसिले तंगेल ते ह्या संपत्तू चेडस कंचे पद्य गायन संपत्ता बगे चेडस हरिदास साहित्य तिथले अस तशी जी तंगेल ते हेंच्वरे कने संस्कृत भंडार वर चेडस त्या जाऊन तंका साधारण जयतीर्थानंतर अन्न दोन्ही मॉलाईल म्हणजे हंकाचे व्यासतीर्थ सोळ म्हणले तिन्ही जेवण हसिले वसिले म्हणून सांगले रे वाजीराज स्वामीजी हे सकाळ जाता येतात म्हणून तांकां वर्ष जाता येतात त्या टायमार त्यांनी 120 वर्ष असेल म्हणाले हेच वाजीराज स्वामीचे तांगेले त्यांनी केले क्रमा प्रकार 12 वर्ष एक पर्याय म्हणून केलो 4 पर्याय त्यांनी कोरनसतात पंचा पर्याय टायमार त्यांनी कोरचे कसं म्हणून सांगले रे तांकां दिसता मिगेल शिष्या खाती 70 वर्ष ना आता सोळे आणि तांकां 82 वर्ष येवचे ताका नाका म्हणून सांगून ते पर्याय चान्स वरेकान त्यांनी शिष्या काण दितात पूज तुम्हा कोण सोडी आम्ही कोणची नक्का मुसम आणि त्यांनी हंगा त्यांनी त्यांनी असेल सोडे भितरी त्यांनी पर्यायाचे पूर त्यांनी कोणचे थे ते त्यांनी एक ईश्वरावर स्थापन केलं असं एक हनुमंतावर स्थापन करून दौरलं असं सकड कोरणं मांच्या पर्याय म्हणून केलेलं त्यांनी सोदे भितरी दोन्हीकडे वचून पडून आणले कोणी सांगितलं कसं म्हणून सांगा रे कृष्णमठा पर्यायक आणि सोदे जल पर्यायक कसं नाही व्यत्यास ना म्हणून नाव पडत ना म्हणून झाले त्या ना म्हणून त्यांनी करून दाखवले वाजीराज स्वामीचे त्यांनी कन्नड पद्य जरीची एका बशी एक लयक एका बशी एक लयलं एक पद्य ते आधी ते ऐकत आलं एक मन दोन ते ऐकून त्याचे अर्थ घेतलं म्हणाले त्याच्यातलं कुशणी कोणी दिवशी आणत असं नाही आणि एक छंद कोण सांगते असं सकल साधन वेनगे संपत्तायितो म्हणे पद्य कितलं व्यंगी कोण सांगला म्हणे त्यांनी मक्क पुराण म्हणून साधन झाले कसकसाने हेंडतियल्लि भकुती संपत्ती प्रापंचिक विषयदल्लि युकुती भगवंतनाद मुरारियल्लि वैराग्य ज्ञान भक्ति वैराग्य पूर मक मेळणला म्हणून स्वतःने सांगतात म्हणजे मग त्या जाऊन जना म्हणून सांगला रे म्हणजे त्यांनी साधारण मनशा बघे सांगता वचते म्हणजे कसं जाई म्हणून ताक भाट लागणार त्या सोडून ते कामपण तिला घेऊन देवाकाचे विस्मरण कोणीला गाडी काण येत असं जीवन म्हणून सांगते त्याने ते बरेल पद्य त्या सोडे त्यांगेले सुमार सगळं पद्य असेल एका पशी एक पद्य असतं त्यांनी मुक्की जाऊन सांगितलं कसं म्हणून तुम्ही जायवे संपत्तू तुमकां जाव काय जाल्लें समज जाल्लें एक देवा कृपेव जाय म्हणून जाय तुम्ही फाट लाका जाल देवा वस्तू वरली कोणाक नाही त्या संदर्भात तांकां कनकदास आवडलेला एक एक कनेक्शन असता म्हणजे त्या टायमार ते एक स्वर्णयुग व्यासराज कालांतो एक व्हडले स्वर्णयुग ते एकडे ना विजयेंद्र स्वामी हांकांनी तांकां लये सहपाठी जावन आशिल्ली लये एक एक कनेक्शन आशिल्लें कनकदासो पुरंदरदासो हे पुरो एक समकालीन आशिल्ले त्या जाऊन ते एक भक्तीचे स्वर्णयुगात त्या टायमार त्यांनी वाजीराज स्वामीन जेवचे विजयनगर गेली म्हणून सांगले त्या टायमार त्याने विजयेंद्र स्वामी येत तसली इकडे पुरंदरदासू येत तसलो कनकदासू येत तसलो ते त्यांगेल त्या नमुने कनेक्शन असेल निमित्त नमुने पद्य सगळं येत नाही तुळू भीतर त्यांनी सुमार पद्य सांगणार इथं सांगते मग एक अवकाश दिलो मल्लेमामा मीगेल नमस्कार ब्रह्मांता गुरुव साक्षात इष्टम दैवम श्रीयपती आचार्या श्रीमदाचार्या संतुमे जन्म जन्म कृष्णार्पण.